संगवारी मन ला राम राम। आज मैं बिल्कुल नौजवान संगी मन लंग बात करना चाहत हूँ। अभी जेकर उम्र अभी 14 बरस होही, 16 बरस से, 18 बरस से, 20 बरस के और 24 बरस के, एकदम नवा खिलते हुए, बिल्कुल तरंग और भरे हुए अपन जवानी के जोश से, भरे हुए अपन काम के जोश से। तो बतावा संगवारी, तुमन अपन जीवन का जिए बर कुछ तो गोल बनाए हो, हाँ भाई, कुछ तो उद्देश्य बनाए हो, है ना? तो ये बताओ संगवारी, तैं कुछ संकल्प लेके जीवन में चलत हस कि रोज विकल्प के तलाश में हवस? कैसे? मोला फलाना बनना है, तो का पक्का ठाने हस तैं कि नहीं, पोल पोल हस अभी? अभी तो मैं कुछ सोचेच नहीं हूँ गुरुजी। ओहो, तो कब सोचबे गा? बरसात निकल जाथे, अब तोर खेत म पानी निकल गे, बरसात के पानी। अब सोचत हस दिवाली के बाद कि हे, मोका तो पार का बांधना रहिस हे, अब मैं तो पार का बांधे नहीं पाए हूँ। अब तो दौड़त जात हस गा कुदारी धर के वो पार ला बांधे, तब तक तो देखत हस के सकल धान मर के पट पट ले वो खेत में कुछ बांचिस नहीं गे, बन खादा के अलावा पूरा परिया पर गे है। तो अइसना तो कोई किसानी करही तो किसान ला का कही गा, हैं, अक्कल भक्कल नहीं है, किसानी करत हस कही। तो वइसने तुहू मन जवान संगी, अब तुहर जवानी शुरू हो गए है। अपन जवानी में कुछ सोचे हस कि का करबे तैं अपन जीवन में? ऐसे कुछ सोच के अपन जीवन का चलात हस? नहीं, मैं ना सोचत रहेंव कि पढ़ लेतेंव, त पढ़थस गा ठीक, कहाँ पढ़ाई होथे गा? वो तो घुमाई में दिन निकल जाथे। अच्छा, फिर का सोचत रहे? सोचत रहे कि मैं कुछ काम धंधा भी कर लेतेंव। अच्छा, तो कुछ करत हस गा? कहाँ, अभी तो भाई एती तेती घुमाई में निकल गे दिन बादर पूरा। फिर मैं सोचत रहे कि वो तहसीलदार बन जातेंव कहिके, तो ओकर लिए घर के मन लंग अभी गोठियाए नहीं हौं, पैसा कौड़ी लगही, कोचिंग सोचिंग जहाँ, एती ओती जहाँ। तो अभी तैं का करथस बाबू? अभी तो फेरहाई करथौं बस, अउ कुछ करत कामे बुता नहीं, असली काम वही चलत हे, बस एती फेरहाई करना, ओती फेरहाई करना। अरे संसार के मजा लेथौं गा गुरुजी, ये जीवन में आए हन त ये मजेच लेहे बर तो आए हन। हाँ, हाँ, अउ कुछ करे बर आए हस गा बाबू? अरे पहले तो मजे ले लिए जीवन के, तो तैं समय रहते मजा तो उठात हस गा, अउ काल फिर तो होने वाला है सजा। कैसे? अब तोर पड़ोसी लइका हर 10वीं पढ़त रहिस हे, तब से 7 साल पूरा रगड़ के पढ़ाई करिस, स्टडी करिस, अध्ययन करिस, कहाँ कहाँ नहीं गइस, का का नहीं करिस, रात दिन एक कर दिहिस, खाए पिए के कोई ठौका ठिकाना नहीं। अरे मोबाइल सोबाइल तो सिर्फ जरूरत के बेरा देखय, बचा समय ओकर मोबाइल बंद रहे, कॉपी पुस्तक में अपन पूरा गर्क दे दे रहिस हे, अउ पूरा एड़ी ओकर घिसा गे रहिस हे गा। अपने अवाई जवाई विद्वान मन लंग सलाह लेना, ओकर लंग, ओकर लंग, ओकर लंग, एक के पइत परीक्षा में निकाल दिस टापो टाप गियर में। अब बन गे, बड़े साहब बन गे। अब देख घर में सामने में तो गाड़ी, गाड़ी से लाल बत्ती में चलत हे, हैं? ओकर अब वो संकल्प करिस बाबू, अब ओकरे जइसे नाव संगी रहिस हे, बड़ चटर चटर गोठियाए, चुटचुटिया बरोबर, का सबके कान ला काट दे, कनकट्टा बरोबर। वो लइका आज तक कान काटे के अलावा कुछ करतेच नहीं है। जब देख तब लपर लइया गोठियात रही, चटर से ये मारत रही, बक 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 करत रही, चक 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 करत रही, ओकर कुछ मतलब नहीं होय गा। हाँ, कोई ओकर नहीं सुहाय, सब अनसुहात कथे लइका के बस बर बिहाव कर दे, गल में घांटी बांध दे, ओकर बाद तहाँ फिर छोड़ दे लइका ला, तहाँ अपन करही रोजी मजदूरी, ओकर बाद सब सटई बटई तैं राज है। ऐसे कि ओकर ददा ला सलाह देत रथे गा। तो ओकर ददा कथे, "नहीं गा, अभी लइका है, सब ठीक हो जाए।" अनदेखी करत हे ओकर चाल के। तो भैया समय रहते तो ओकर चाल का कोनो नहीं सुधारबे, तो चाल तो बिगड़ी जाए। तो संगी संगवारी हो, आप विकल्प के जब तक के तलाश में लगे रहिए, तब तक के मंजिल नहीं मिले। जैसे वो संगवारी हर खूब मेहनत करिस, कोई विकल्प के तलाश नहीं करिस। वो कहिस कि मैं एकल छोटे साहब मोला बनने नहीं है, बस तैयारी में लग गइस अपन। एती तेती अगल बगल नहीं झांकिस, ओकर लइका का करथे, ओकर लइका का करथे, ओकर फलाना का करथे, वो फलनिया का करथे, फलनवा का करथे, वो का सोचथे, ओकर मोर बारे में का सोचथे, वो का होथे, कुछुच के नहीं सोचिस जो बाबू। हाँ, अपन काम म लगे रहिगे कि घर म आज कतका कन खाए बर हे कि नहीं हे, कि बस कभी डिमांड नहीं, बस अपन काम म लगे रहिगे, अपन संकल्प का पूरा करे बर जीव जान लगा दिस। वो तो सफल होनेच होना हे। अउ जतका रोथे, मैं बेरोजगार हंव गा, मैं फेलियर हंव गा, मोर बर कुछ रोजगार नहीं हे गा, मोर जेब खर्च कहाँ लावंव गा, मैं ऐसे नहीं कर सकंव गा, मैं वैसे नहीं कर सकंव गा, ये जतका रोने वाला हे लइका, वो सब विकल्प वाला हे। सब कलेक्टर नहीं बनहूँ ना तो तहसीलदार बन जाहूँ, तहसीलदार नहीं बनहूँ ना तो कोई बात नहीं, शिक्षा कर्मी बन जाहूँ, अच्छा शिक्षा कर्मी नहीं बनहूँ ना तो कोई बात नहीं, क्लर्क बन जाहूँ, बाबू बड़ा कमाई हे बाबू मा। अच्छा बाबू नहीं बनहूँ ना तो कोई बात नहीं, प्यून बन जाहूँ, अरे प्यूनों की बड़ा भारी कमाई हे गा, प्यून नहीं बनहूँ ना तो कोई बात नहीं, चौकीदारी कर लूहूँ, अरे चौकीदार भी नहीं बनहूँ ना तो झंडा धर लूहूँ कोनो पार्टी सार्टी के, ओतके में गुजारा बसर हो जाए। अउ झंडो नहीं धरे तो अरे घर के खेती खार तो हवय, जाके कमा लूहूँ। मतलब ऊपर तय सोचे फलाना बनहूँ, लेकिन विकल्प तलाशे लागे, ये नहीं तो ये, ये नहीं तो ये, ये नहीं तो ये, ये नहीं तो ये, तो आखिरी होगे जीरो। तो संगी संगवारी हो, कहीं तुहुच मन विकल्प के तलाश में होहा, तो बड़ गड़बड़ होने वाला हे तुम्हार संग। तो एकेच काम करा, एक संकल्प करा, अउ वो संकल्प ल कैसे पहा, तेकर बारे में सोच विचार करा, अउ वो सोच विचार ल घर में गोठियावा, अउ एकर बाद तह पक्का गठिया ले, गठरी बना ले, एकर अलावा मोला कुछ नहीं देखना हे। आँखी के टोपा लगा ले, टोपा इससे वाला, घोड़ा वाला, कि एकर अलावा तोला कुछ मत दिखे। अउ तह लग जा बाबू, भीड़ जा, हाँ, भीड़े तह पाएच के सफल तो होबेच करबे, काहे संकल्प में बड़ ताकत गा, अंदर के एनर्जी पावर, हमर मन, मस्तिष्क अउ हमर आत्मचेतना सब मिल के जब काम करे लागथे ना, हाँ, अरे तो बड़े बड़े पहाड़ के आदमी ह रौंद के निकल जाथे, तो ये तो छोटे मोटे बात हे। तो बिना संकल्प के सिद्धि नहीं हे अउ विकल्प में कोई सफलता नहीं हे। ये बात कंठस्थ कर लो। अइच हर आगी बरोबर मंत्र हे, अइच अग्नि मंत्र हे, बड़ा भारी अग्नि मंत्र। का कि संकल्प से ही सिद्धि और विकल्प से ही फेलियर। आप विकल्प में आप जाओगे तो फेल होना सुनिश्चित। अउ खाली संकल्प करके दीवार में लिखे में काम नहीं बने, ओमा थोड़ा बहुत चले ल पड़थे अउ रोज चले ल पड़थे अउ पूरा संकल्प यहू करे ल पड़थे कि मैं एकर बर कतका मेहनत करिहौं। ऐसे नहीं, मोला फलाना बनना हे गा, मैं संकल्प कर ले, कसम खा ले, माँ के कसम खा ले, ददा के कसम खा ले, भैया कसम खा ले, माटी कसम खा ले, अपन कसम खा, ए कसम उसम खाने वाला मन कभी संकल्प नहीं कर सके। एकर संकल्प नहीं कही क्रिया ला, ये किरिया हे। किरिया मतलब छल छिद्र व्यक्ति मन सारा थे किरिया की। हाँ, संकल्प मतलब अंदर से दृढ़ इच्छा शक्ति, दृढ़ इच्छा शक्ति से, अंदर से मजबूत से, आत्मबल से, आत्म ताकत से खुद के अंदर ठान लेथन, हाँ, ये करके रइहूँ मैं, जैसे भी देखत हूँ करके रइहूँ, मैं तो शुरू कर ही देता हूँ, अउ देखे जाए आगे कि नहीं होय। अब मान लेवा अगर मोके रेंगत जाना हे, बड़ दूर जाना हे, रेंगत जाना हे, तो हिम्मत का तो रखे ल परही ना, अउ रेंगे शुरू कर दे हूँ। अब मोके दूरी भी पता रही, अब वो रास्ता में का का कांटा खूंटी हू पता रही, कतका बाधा हे तेनो पता रही, वो बाधा से मोला कैसे लड़ना हे तेकरो मैं जानकारी रखे रही हूँ। तो सबके पहले हिसाब किताब कर ले हूँ, फिर रेंगे ल शुरू कर दे हूँ, तो वो रास्ता नपाई जाए। अब तो रेंगे ल शुरू कर दे हे गा, फलाना जगह जाना हे गा मोला, अरे दिल्ली जाना हे, अब रेंगे ल शुरू कर दे, नक्शे नहीं हे, कतका दूरिहा हे ये नहीं पता हे, कति ल जाबे यहू नहीं पता हे, कति कति ल रास्ता यहू नहीं पता हे, कतका नदिया हे, कतका पहाड़ हे, कतका का का आथे यहू नहीं पता हे, अब कुछ भी पता नहीं, रेंग दे हे गा। तो फिर भैया जकला हो गए तो रास्ते में गए, बहा जाबे गा। हाँ, बहा जाबे, बिल्कुल एती तेती हो जाए, फिर फेलियर हो गया, अब माथा धर के रोवत रहिबे। तो संकल्प सिद्धि में तभे बदलथे, जब वो संकल्प के रूपरेखा ला पूरा के पूरा समझ लेथन और समझे के बाद अपन औकात का लगा देथन। जहाँ अपन औकात का लगाथन और मॉनिटरिंग करत रथन भाई, पाछू पाछू देखत रथन, कहीं मैं आलसी तो नहीं करत हूँ, कहीं कोई कोताही तो नहीं करत हूँ, कहीं कोई भूल गलती तो नहीं होथे, कहीं कोई मैं आलसी एती तेती तो नहीं भागत हूँ। तो एक पाछू पाछू ना अपने, और हम तीन आदमी होथन गा, एक हमरे शरीर, देवान, जेका भौतिक शरीर बोलथन, माटी के बने बोलथन, और दूसरा मन के शरीर गा, सूक्ष्म शरीर, और तीसरा गा, आत्मा के शरीर गा, कारण शरीर। ये तीनों शरीर हमारे साथ होथे। तब मॉनिटरिंग करे बर हमन लगा दी काला, सूक्ष्म चेतना ला। हाँ, अउ कहीं भूल गलती होत थोड़े, तेका देखे बर लगा दी अपन विवेक ला, अउ रास्ता सही सही रेंगत हव नहीं, तेकर बर लगा दी अपन दिमाग ला। त तहाँ तो होगे, ते तीनों के जहाँ जो संगति मिल तो गे, तहाँ फिर हमार संकल्प विकल्प के तलाश भी नहीं करे, तहाँ तो फिर लग जाथे, अपन काम में लग जाथे। हाँ, बिल्कुल लग जाथे। संगी संगवारी होवा, एक पइत आप देखा, एक जीवन में एक गोल बनावा, एक उद्देश्य बनावा, और वो उद्देश्य ला प्राप्ति करे बर अंदर से जागते हुए और होश पूर्वक और पूरा जोश के साथ ओला अंदर से संकल्प कर लेवा कि नहीं, एका पाए बिना मोला बिल्कुल नींद नहीं है, मोला बिना जरा भी चैन नहीं है। मैं एका पाइच के रइहूँ, मैं एका पाइच के रइहूँ, एला करके रइहूँ, एला करके ही रइहूँ। ये ठान लिही हम भीतर से और लग जाए संगवारी हो, तो जीवन बड़ मजा आ जाए। तो विकल्प के तलाश हर हमला फल को ले जाथे और संकल्प हमला सिद्धि को ले जाथे। ये अग्नि मंत्र आप बिल्कुल गुनिहा, समझिहा और अपनाहा एला संगवारी हो। तब तक राम।